क्लीं ग्लौं गं गणपते वरवरदा सर्वजनं मे वसमानय स्वाहा। ओं त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपते वरवरदा सर्वजनं मे वसमानय स्वाहा। ओं त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपते वरवरदा सर्वजनं मे वसमानय स्वाहा। ओं त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपते वरवरदा सर्वजनं मे वसमानय स्वाहा। ओं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ऐं ओं तवाज्ञा चक्रं तपनशिशिकोटिच्युतिधरं परं शम्भुं वन्दे परिमिलित पार्श्वं परजिता यमाराध्या भक्त्या रवि शशि सुचनामविशं निरालोके लोके निवसितः भुवनो भूलोकभुवने स्वाहा। శ్రీ సౌందర్యాలహరిలో శ్రీ జగద్గురు శంకరాస్వామి 36వ శ్లోకంలో ఇలా చెప్తున్నారని, తవాజ్ఞా చక్రస్థం తపన శశి కోటి జ్యుతిధరం పరం శంభుం వందే పరిమిళిత పార్శ్వం పరచిత యమారాధ్యా భక్త్యా రవి శశి సుచనామవిషం నిరాలోకే లోకే నివసితిః భూలోకభువనే స్వాహా. తవాజ్ఞాచక్రస్థం అంటే నీ యొక్క ఆజ్ఞాచక్రమందు, అమ్మవారి యొక్క ఆజ్ఞాచక్రమందు తపన శశి కోటి చ్యుతిధరం, తపన శశి కోటి చ్యుతిధరం అంటే కోటి మంది సూర్యులు కోటి మంది చంద్రులు కలిసినటువంటి కాంతితో ఉంటుంది. నీ అమ్మవారి యొక్క ఆజ్ఞాచక్రం ఎలా ఉంటుందా, కోటి మంది సూర్యులు కోటి మంది చంద్రులు కలిసినటువంటి కాంతి ధరించినటువంటి పక్కన పరమశివుడితోటి పరం శంభుం వందే పరిమిళత సుగంధ ద్రవ్యాలు వెదజల్లుతూ పార్శ్వం పరచిత, పార్శ్వభాగంలో పక్కనే పరమశివుడు ఉంటాడు. పరచిత అలా రూపంతో ధ్యానించినటువంటి భక్తుడికి ఏం చేస్తుంది అమ్మవారంటే, యమారాధ్యా భక్త్యా రవి శశి సుచనామవిషం నిరాలోకే లోకే నివసితి భూలోకభువనే. ఎవరు ఇవ్వలేనటువంటి అంటే చంద్రుడు కాని సూర్యుడు కాని అగ్నిదేవుడు కాని రవి శశి సుజనామవిషం ఈ ముగ్గురు కూడా ఇవ్వలేనటువంటి నిరాలోకే లోకే నిరాంతకమైన కాంతి, ఎవరు ఇవ్వలేనటువంటి కాంతిని భూలోకంలో భువనంలో ఇస్తావు కదా అని చెప్తున్నారు. భక్తుడికి ఎంత కాంతిని ఇస్తావు కదా, అంత కాంతిని అందజేస్తావు కదా అని చెప్తున్నారు. ఇక్కడ ఆజ్ఞాచక్రాభ్యనిలయ ఈ మంత్రాన్ని మీరందరూ వినే ఉన్నారు. ఇంచేతండి ఆజ్ఞాచక్రం అనే దానికి లలితా సహస్రంలో 107, 108 శ్లోకాల్లో క్లారిటీగా చెప్పారు. ఈ ఆజ్ఞాచక్రానికి ఎవరు అధిష్టాన దేవత ఎవరు అనే దానికి అక్కడ క్లారిటీగా చెప్పారు. ఆజ్ఞాచక్రాభ్యనిలయ శుక్లవర్ణ షడానన. ఆవిడ ఆజ్ఞాచక్రం ఎలా ఉంటుంది, ఏ రంగులో ఉంటుంది? ఆజ్ఞాచక్రాభ్యనిలయ శుక్లవర్ణ షడానన. దేనికి అది దేవత, దేనికి కారకత్వం? మత్సా సంస్థ, మత్సా సంస్థ. దీని అది దాంట్లో ఎవరెవరు ఉంటారు? హంసవతి మత్సా సంస్థ, హంసవతి ముఖ్య శక్తి సమన్విత హరిద్రాన్నైకరస్య హాకిని రూపధారిణి. ఈ ఆజ్ఞాచక్రానికి అధిదేవత ఎవరు? హాకినీదేవి. ఎవరు? హాకినీదేవి అని క్లారిటీగా 107, 108 శ్లోకాల్లో లలితా శాస్త్రంలో చెప్పబడి ఉంది. ఈ హాకినీ దేవతకి 2 శక్తులు ఉంటాయి. ఇక్కడ చెప్పారు కదా, హంసవతి ముఖ్య శక్తి సమన్విత హాకినీ శక్తి. హాకినీ దేవికి 2 శక్తులు ఉంటాయి, హంసవతి క్షమ. ఈ 2 శక్తులు కలిసి ఉంటాయి. అంచేత మా అమ్మవారి యొక్క ఆజ్ఞాచక్రాన్ని ఆధారంగా పూజ చేసినట్టయితే ఎవరు ఇవ్వలేనటువంటి రవి కాని చంద్రుడు కాని అగ్నిదేవుడు కాని ఖగోచరమైన ఎవరు ఇవ్వలేనటువంటి నిరాంతకమైన కాంతిని అమ్మవారు మనకి ఈ భక్తుడికి కలగజేస్తుందట. అంచేత ఈ రోజుని ఆజ్ఞాచక్ర ధ్యానంతో 36వ శ్లోకంతో లలితా మంత్రంతో హోమం చేసుకుందాం. ఓం అవాజ్ఞాచక్రస్థం తపన శశి కోటి జ్యుతిధరం పరం శంభుం వందే పరిమిళిత పరాపార్శ్వం పరచిత యమారాధ్యా భక్త్యా రవి శశినామ విషం నిరాలోకే లోకే నివసితిః భూలోకభువనే స్వాహా. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీం హ్రీం ఐం ఓం అర్థకార రూపా కళ్యాణి కళ్యాణ గుణసారణి కళ్యాణశైలనిలయ కమనీయ కళావతి స్వాహా. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీం హ్రీం ఐం ఓం ఆజ్ఞాచక్రాభ్యనిలయ శుక్లవర్ణ షడానన మత్సా సంస్థా హంసవతి ముఖ్యశక్తి సమన్విత హరిద్రాన్నైకరసిక హాకిని రూపధారిణి స్వాహా. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీం హ్రీం ఐం ఓం
तवाज्ञा चक्रस्तं तपन शशिकोटि च्युतिधरं परं सिंहं वन्दे परिमिलित पार्श्वं वरचिता यमाराध्या भक्त्या रवि शिशि सुचनामविशम् इरालोके लोके निवसितो भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं कमलाक्षी कलशाग्नि करुणामृतसागर कदम्ब कर्णवस कदम्ब कुसुम प्रिया स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं आज्ञा चक्राब्जनिलिया शुक्लवर्णा षडार्णा वत्सा संस्था समधि मुक्तिशक्ति समन्विता हरिद्रान्वैकनिष्का अग्नि रूपधारिणी स्वाहा अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं तवाज्ञा चक्रस्थं तपन शशिकोटि च्युतिधरं परं सिंहं वन्दे परिमिलित पार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या निरालो भक्त्या रवि शिशिर सुचनामविशं निरालोके लोके निवसितिः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं गन्धर्प विद्या गन्धर्प जनका पाङ्गवीक्षण कर्पूरवीड सौरभ्या कल्लोलितकपुत्पटा स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं आज्ञा चक्राब्जनिलिया शुक्लवर्णा षडार्णा वत्सा संस्था अंसवती मुक्तिशक्ति समन्विता हरिद्रान्वैकनिष्का हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं कलिदोषरा कंजलोचना कमरविग्रह कर्मादिसाक्षिणी कालहित्री कर्मफलप्रदा स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं आज्ञा चक्राब्जनिलिया शुक्लवर्णा षडार्णा वत्सा संस्था समती मुक्तिशक्ति समन्विता हरिद्रान्वैकनिष्का हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं भवाज्ञा चक्रस्थं तपन शशिकोटि च्युतिधरं परं सिंहं वन्दे परिमिलित पार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शिशिनाम सुचना रवि शशि सुचनामविशं यदालोके लोके निवसितिः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं एकार रूपा एकाक्षर एका अनेकाक्षराकृतिः एतदादित्य निर्देशा एकानन्दचिता कृति स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं आज्ञा चक्राब्जनिलिया शुक्लवर्णा षडार्णा वत्सा संस्था अंसवती मुक्तिशक्ति समन्विता स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं तवाज्ञा चक्रस्थं तपन शशिकोटि च्युतिधरं परं सिंहं वन्दे परिमिलित पार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शिशि सुचनामविशं निरालोके लोके निवसितिः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं एवमुच्चा गमभुजा एकभक्तिमवाच्युता एकाग्रचित्र निर्देशा येषणा रहिता द्रुता स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं आज्ञा चक्राब्जनिलिया शुक्लवर्णा षडार्णा वत्सा संस्था अंसवती मुक्तिशक्ति समन्विता हरिद्रान्वैकनिष्का हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं तवाज्ञा चक्रस्थं तपन शशिकोटि च्युतिधरं परं सिंहं वन्दे परिमिलित पार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शशि सुचनामविशं निरालोके लोके निवसितिः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं यला सुगन्धिचक्रा येनकोटि विनाशिनी एकभोगा एकरसा एक ऐश्वर्यप्रदायिनी स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं आज्ञा चक्राब्जनिलिया शुक्लवर्णा षडार्णा वत्सा संस्था अंसवती मुक्तिशक्ति समन्विता हरिद्रान्वैकनिष्का हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं एकादपत्र साम्राज्यप्रदा एकान्तभुजिता एदमान प्रभा जनजगदीश्वरी स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं तवाज्ञा चक्रस्थं तपन शशिकोटि च्युतिधरं परं सिंहं वन्दे परिमिलित पार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शिशि सुचनामविशं निरालोके लोके निवसतु भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं एकादपत्र साम्राज्यप्रदा एकान्तभुजिता एदमान प्रभा जनजगदीश्वरी स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं आज्ञा चक्राब्जनिलिया शुक्लवर्णा षडार्णा वत्सा संस्थां समती मुक्तिशक्ति समन्विता हरिद्रान्वैकनिष्का हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं तवाज्ञा चक्रस्थं तपन शशिकोटि च्युतिधरं परं सिंहं वन्दे परिमिलित पार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शशि सुचनामविशं निरालोके लोके निवसति भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं एकविराट संसेव्या एकप्रभावसारिणी ईकाररूपिणी ईशित्री ईप्सितार्थप्रदायिनी स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं आज्ञा चक्राब्जनिलिया शुक्लवर्णा षडार्णा वत्सा संस्था अंसवती मुक्तिशक्ति समन्विता हरिद्रान्वैकनिष्का हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं तवाज्ञा चक्रस्थं तपन शशिकोटि च्युतिधरं परं सिंहं वन्दे परिमिलित पार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शशि सुचनामविशं निरालोके लोके निवसितिः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं त्रीं ह्रीं ह्रीं भौं ईदृक्ति विनिर्देशा येश्वरत्वविधायिनी ईशानादि ब्रह्ममयी सिद्धास्तु
सुसिद्धा स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ओम आज्ञा चक्राप्लिनिल्या शुक्लवर्णा षडारणा पच्चा संस्था अंशमती मुक्तिशक्ति समन्विता हरिद्रानैकरस्का अहकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ओम ईशी त्रिक्षण सच्चाण कोडीश्वरलभा ईडिता ईश्वरार्थं गतिरिरी ईशानादिदेवता स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ओम तवाज्ञा चक्रस्तं तपन शिशिकोटिचितधरं परं सिंहं मुन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराज्ञा वक्त्या रवि शिशि शुचिनाम विषं निरालोके लोके निवसितिः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ओम आज्ञा चक्राभ्यनिल्या शुक्लवर्णा षडारणा अच्चा संस्थां संजीव मुख्य शक्ति समन्विता हरिद्राणैकरस्का अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम ईश्वर प्रेरणकरी सा तन्वसाक्षिणी ईश्वरोत्साङ्गिनिल्या ईजबाधा विनाशिनी स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्तं तपन शशिकोटिच्युतधरं परं सिंहं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्या मुख्या रवि शिशि शुचिनाम विषं निरालोके लोके निवसितिः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम आज्ञा चक्राभ्यनिल्या शुक्लवर्णा षडारणा पच्चा संस्था अंशवती मुक्तिशक्ति समन्विता स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम इहा विरहिता ईशानशक्ति इच्छितासना लकार रूपा ललिता लक्ष्मी वाणी निषेविता स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशिकोटिच्युतधरं परं सिंहं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शशि शुचिनाम विषं निरालोके लोके निवसितिः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम आज्ञा चक्राभ्यनिल्या शुक्लवर्णा षडारणा पच्चा संस्था अंशवती मुक्तिशक्ति समन्विता स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम लाकिनी लल्लारूपा लसुद्दाणि मुपाटला दलान्तिका लसुत्पाल ललाट नैनाच्युता स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशिकोटिच्युतधरं परं सिंहं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराज्ञावत्या रवि शशि शुचिनाम विषं निरालोके लोके निवसितुः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम आज्ञा चक्राभ्यनिल्या शुक्लवर्णा षडारणा पच्चा संस्था अंशवती मुख्यशक्ति समन्विता स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम लक्षणोत्तर दिव्यांगे लक्ष्यकोच्चारणनायिका लक्ष्यार्था लक्षणागम्या लब्धकामा लता धनु स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशिकोटिच्युतधरं परं सिंहं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्या वक्त्या रवि शिशि शुचिनाम विषं निरालोके लोके निवसितिः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम आज्ञा चक्राभ्यनिल्या शुक्लवर्णा षडारणा पच्चा संस्था अंशवती मुक्तिशक्ति समन्विता हरिद्रानैकरसिका हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम तवामरजिलिका नममुक्तनतां जिता लंबोदर प्रसल्लब्जा लज्जाज्ञा लैवज्जिता स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशिकोटिच्युतधरं परं सिंहं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्या वक्त्या रवि शशि शुचिनाम विषं निरालोके लोके निवसितिः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम आज्ञा चक्राभ्यनिल्या शुक्लवर्णा षडारणा पच्चा संस्था अंशवती मुक्तिशक्ति समन्विता हरिद्रानैकरसिका हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम ह्रींकार रूपा ह्रींकार निल्या ह्रीं पदप्रिया ह्रींकार बीजा ह्रींकार मंत्रा ह्रींकार रक्षणा स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशिकोटिच्युतधरं परं सिंहं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शशि शुचिनाम विषं निरालोके लोके निवसितिः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम आज्ञा चक्राभ्यनिल्या शुक्लवर्णा षडारणा पच्चा संस्था अंशवती मुक्तिशक्ति समन्विता हरिद्रानैकरसिका हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम ह्रींकार जप सुप्रीता ह्रीं मति ह्रीं विभूषण ह्रीं शीला ह्रीं पदारज्जा ह्रीं गर्भा ह्रीं पदाविधा स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशिकोटिच्युतधरं परं सिंहं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शशि शुचिनाम विषं निरालोके लोके निवसितिः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम आज्ञा चक्राभ्यनिल्या शुक्लवर्णा षडारणा पच्चा संस्था अंशवती मुक्तिशक्ति समन्विता हरिद्रानैकरसिका हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम ह्रींकार भच्चा ह्रींकार भुज्जा ह्रींकार वीटिका ह्रींकार वेद्या ह्रींकार जिंचा ह्रीं श्रीर्णी स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशिकोटिच्युतधरं परं सिंहं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शशि शुचिनाम विषं निरालोके लोके निवसितिः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम आज्ञा चक्राभ्यनिल्या शुक्लवर्णा षडारणा पच्चा संस्था अंशवती
मुख्य शक्ति समन्विता हरिद्राणैक रचका हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम अकार रूप अलत्रत् पूजिता अरणेक्षण हर प्रिया हराराध्या हरि ब्रह्मेन्द्र सेविता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटि ज्योतिधरं परं सिंहं वन्दे परिमिलित पार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शशि सुचनाम विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा चक्राभिनिलया शुक्लवर्णा षडारुणा पच्चा संस्था अंशपति मुख्य शक्ति समन्विता हरिद्राणैकरचका हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आयुरूढा सेविता अयमेव समच्चिता हर्याक्षवाहन अंशवाहन अतदानवा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटि ज्योतिधरं परं सिंहं वन्दे परिमिलित पार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शशि सुचनाम विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा चक्राभिनिलया शुक्लवर्णा षडारुणा बच्चा संस्थां सभदी मुक्ति शिक्षमनुता हरिद्राणैकरचका हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम अच्छादि भवसमनीर्दिश्चादि सेविता अस्ति कुम्भोत्तुङ्गुचास्ति कृति प्रियांगना स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटि ज्योतिधरं परं सिंहं वन्दे परिमिलित पार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शशि शिशिनाम शुचिविषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा चक्राभिनिलया शुक्लवर्णा षडारुणा पच्चा संस्थां सभदी मुख्य शक्ति समन्विता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम हरिद्रा कुङ्कुमादिग्धार स्वाच्यमदाचिता अर्केसकी आदिविद्या अलामदाल सा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटि ज्योतिधरं परं सिंहं वन्दे परिमिलित पार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शशि सुचनाम विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा चक्राभिनिलया शुक्लवर्णा षडारुणा पच्चा संस्था अंशपति मुक्ति शक्ति समन्विता हरिद्राणैकरचका हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम सकार रूपा सर्वज्ञा सर्वेशी सर्वमंगला सर्वकर्त्री सर्वधात्री सर्वहंत्री सनातनी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटि ज्योतिधरं परं सिंहं वन्दे परिमिलित पार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शशि सुचनाम विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा चक्राभिनिलया शुक्लवर्णा षडारुणा पच्चा संस्था अंशपति मुक्ति शक्ति समन्विता हरिद्राणैकरचका हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम सर्वानुमत्या सर्वांग सुंदरी सर्वसाक्षिणी सर्वात्मका सर्वसौख्यदात्री सर्वविमोहिनी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटि ज्योतिधरं परं सिंहं वन्दे परिमिलित पार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शशि सुचनाम विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा चक्राभिनिलया शुक्लवर्णा षडारुणा पच्चा संस्था अंशपति मुक्ति शक्ति समन्विता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम सर्वाधारा सर्वगता सर्वागुणवर्जिता सर्व अरुणा सर्वमाता सर्व आभरणभूषिता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटि ज्योतिधरं परं सिंहं वन्दे परिमिलित पार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शशि सुचनाम विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम ककारार्धाः कामहन्त्री कामेशी कामितार्था कामसञ्जीविनी कल्या कठिनस्तमनवा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटि ज्योतिधरं परं सिंहं वन्दे परिमिलित पार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शशि सुचनाम विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा चक्राभिनिलया शुक्लवर्णा षडारुणा पच्चा संस्था अंशपति मुख्य शक्ति समन्विता हरिद्राणैकरचका हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम कारुण्य विग्रह कांता कांतिदूत जवाबलिः करालपा कंबुघंटी कार निश्चित पल्लवा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम दवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटि ज्योतिधरं परं सिंहं वन्दे परिमिलित पार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शशि सुचनाम विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा चक्राभिनिलया शुक्लवर्णा षडारुणा पच्चा संस्था अंशपति मुख्य शक्ति समन्विता हरिद्राणैकरचका हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम कल्पवल्ली संभुजा कस्तूरी तिरुकोज्ज्वला अकारार्धां सकदी आटको व्रणोज्ज्वला स्वाहा
ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो तवाज्ञा चक्रस्थं तपन शिशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शिशि सुचिनाम विषं यदा लोके लोके निवसितः भूलोक भुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो आज्ञा चक्राब्जनिल्या शुक्लवर्णा षडारणा पच्चा संस्था हंसपति मुख्य शक्ति समन्विता हरिद्राण्यैकरसिका हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो हरि हरि भुजाभोगाग्नि हरिवर्जिता हरित्वसमारज्याटत्कारता सुरा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो तवाज्ञा चक्रस्थं तपः शिशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शिशि सुचनाम विषं यदा लोके लोके निवसितः भूलोक भुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो हराज्ञा चक्राब्जनिल्या शुक्लवर्णा षडारणा पच्चा संस्था हंसपति मुख्य शक्ति समन्विता हरिद्राण्यैकरसिका अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो हर्षप्रदा विभुक्तिर्धन्ता महासाभः हल्लियाला संतुष्टा हंस मंत्रार्धरूपिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो तवाज्ञा चक्रस्थं तपन शिशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शिशि सुचनाम विषं यदा लोके लोके निवसितः भूलोक भुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो आज्ञा चक्राब्जनिल्या शुक्लवर्णा षडारणा मज्जा संस्था हंसपति मुख्य शक्ति समन्विता हरिद्राण्यैकरसिका अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो अनोपाद निर्मुक्ता ऋषिणी रसोधरी आहा ऊह मुखासुज्या अनिरूढ विवर्जना स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो तवाज्ञा चक्रस्थं तपन शिशि कोटि च्युतिधरं वरं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शिशि सुचनाम विषं यदा लोके लोके निवसितः भूलोक भुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो आज्ञा चक्राब्जनिल्या शुक्लवर्णा षडारणा पच्चा संस्था हंसपति मुख्य शक्ति समन्विता हरिद्राण्यैकरसिका हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो अयांगवीर वृद्यारुकोपारुणं सुखा लकारात्मा लताबुज्जा लयस्थिति भुवनेश्वरी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो तवाज्ञा चक्रस्थं तपन शिशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शिशि सुचनाम विषं यदा लोके लोके निवसितः भूलोक भुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो आज्ञा चक्राब्जनिल्या शुक्लवर्णा षडारणा पच्चा संस्था हंसपति मुख्य शक्ति समन्विता हरिद्राण्यैकरसिका अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो लास्य दर्शन संतुष्टा लाभा लाभ विवर्जिता लंघेतराज्ञा लावण्यशालिनी लघु सिद्धा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो तवाज्ञा चक्रस्थं तपन शिशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शिशि सुचिनाम विषं यदा लोके लोके निवसितः भूलोक भुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा चक्राब्जनिल्या शुक्लवर्णा षडारणा पच्चा संस्था हंसपति मुख्य शक्ति समन्विता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो लाक्षार सवर्णाभा लक्ष्मणाग्रज पूजिता लक्ष्येतरा लब्ध शक्ति सुलभा लांगूलायुधा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा तवाज्ञा चक्रस्थं तपन शिशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शिशि सुचनाम विषं यदा लोके लोके निवसितः भूलोक भुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो आज्ञा चक्राब्जनिल्या शुक्लवर्णा षडारणा पच्चा संस्था हंसपति मुख्य शक्ति समन्विता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो लग्न चामीरस्थश्री शारदा परिवीजिता लज्जाव समारज्या लंबड़ा लोकलेश्वरी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शिशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शिशि सुचनाम विषं यदा लोके लोके निवसितः भूलोक भुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो आज्ञा चक्राब्जनिल्या शुक्लवर्णा षडारणा पच्चा संस्था हंसपति मुख्य शक्ति समन्विता हरिद्राण्यैकरसिका अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो लब्धमाना लब्धरसा लब्धसम्पत्ति सम्मतिः ह्रींकारणी ह्रींकारदी ह्रींमुद्या ह्रीं शिखामणि स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं भो तवाज्ञा चक्रस्थं तपन शिशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शिशि सुचनाम विषं
निरालोके लोके निवसितिः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा चक्राब्जनल्या शुक्लवर्णा षडाननः पच्चा संस्थां सुमति मुक्तिसिक्ति समन्विता स्वाहा हरिद्रान्नैकरस्का अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम ह्रींकार गुण्डाग्निसिका ह्रींकार शशिचन्द्रिका ह्रींकार भास्करजी ह्रींकार मोहतचञ्चला स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटि च्युतिधरं परम सिंहं वन्दे परिमिणतपार्श्वं वर्जिता यमाराज्या भक्त्या रावि शेषि सुचिनाम विषुम निरालोके लोके निवसितिः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा चक्राब्जनल्या शुक्लवर्णा षडाननः पच्चा संस्था हंसवती मुक्तिसिक्ति समन्विता हरिद्रान्नैकरसिका हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम ह्रींकार गन्धाङ्कुरिता ह्रींकारैकपरायणा ह्रींकार दीर्घान्ती ह्रींकारो जानके स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटिच्युतिधरं परं सिंहं वन्दे परिमिणतपार्श्वं वर्जिता यमाराज्या भक्त्या रवि शेषि सुचिनाम विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा चक्राब्जनल्या शुक्लवर्णा षडाननः पच्चा संस्था हंसवती मुक्तिसिक्ति समन्विता हरिद्रान्नैकरसिका हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम ह्रींकारारण्यारिणी ह्रींकार बलवलरी ह्रींकार पंजरसुखी ह्रींकार गणदीपिका स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटिच्युतिधरं परम सिंहं वन्दे परिमिणतपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शेषि सुचिनाम विषं निरालोके लोके निवसितिः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम ह्रींकार गंधरासिंही ह्रींकार भुजमुंका ह्रींकार सुमनमती ह्रींकार स्वरमंजरी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटिच्युतिधरं परं सिंहं वन्दे परिमिणतपार्श्वं वर्जिता यमाराज्या भक्त्या रवि शेषि सुचिनाम विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा चक्राब्जनल्या शुक्लवर्णा षडाननः पच्चा संस्थां सुमति मुक्तिसिक्ति समन्विता हरिद्रान्नैकरसिका अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम सकारख्या समरसा सकलोत्तम संस्था सर्वेदान्तात्मरिभूमि सदा सदा श्रिया स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटिच्युतिधरं परं सिंहं वन्दे परिमिणतपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शेषि सुचिनाम विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा चक्राब्जनल्या शुक्लवर्णा षडाननः पच्चा संस्थां सवति हरिद्रा हंसवती मुक्तिसिक्ति समन्विता हरिद्रान्नैकरसिका अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम सकला सच्चिदानंद सत्य सत्युदायिनी सनकादिमणिजया सदा शिव कुटुंबनी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटिच्युतिधरं परं सिंहं वन्दे परिमिणतपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शेषि सुचिनाम विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा चक्राब्जनल्या शुक्लवर्णा षडाननः पच्चा संस्थां सवति मुक्तिसिक्ति समन्विता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम सकलाधिष्ठान रूपा सत्रूपा समाकृतिः सर्वप्रपंच निर्मात्री समानाधिकवचिता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटिच्युतिधरं परं सिंहं वन्दे परिमिणतपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शेषि सुचिनाम विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा चक्राब्जनल्या शुक्लवर्णा षडाननः पच्चा संस्था हंसवती मुक्तिसिक्ति समन्विता हरिद्रान्नैकरसिका हाकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम सर्वोत्तुंगा संगीना सद्गुणा सकलेशदा ककारिणी काव्यलोला कामेश्वर मनोहरा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटिच्युतिधरं परं सिंहं वन्दे परिमिणतपार्श्वं वर्जिता यमाराध्या भक्त्या रवि शेषि सुचिनाम विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम आज्ञा चक्राब्जनल्या शुक्लवर्णा षडाननः पच्चा संस्थां सवति मुक्तिसिक्ति समन्विता हरिद्रान्नैकरसिका अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ह्रीं ओम कामेश्वर प्राणहारी कामेश्वरोत्सांगवासिनी कामेश्वर लिंगितांगी कामेश्वर
सुखप्रदा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं ओम तवाज्ञा चक्रस्तुं तपन शिशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्यावक्त्या रवि शिशि सूचनां विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ओम आज्ञा चक्राभ्यनल्या शुक्लवर्णा षडान्ना मत्सा संस्थां सुमति मुक्तिशक्ति समन्विता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ओम कामेश्वर प्रणयिनी कामेश्वर विनाशिनी कामेश्वर तपसिद्धि कामेश्वर मनप्रिया स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शिशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्यावक्त्या रवि शिशि सूचनां विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ओम ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ओम आज्ञा चक्राभ्यनल्या शुक्लवर्णा षडानना तत्सा संस्थां समुदी मुक्तिशक्ति समन्विता हरिद्राण्यैकरचका अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ओम कामेश्वर प्रणनभा कामेश्वर विमोहिनी कामेश्वर ब्रह्मविद्या कामेश्वर गृहेश्वरी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शिशि कोटि च्युतिधरं वरं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्यावक्त्या रवि शिशि सूचनां विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ओम आज्ञा चक्राभ्यनल्या शुक्लवर्णा षडानना तत्सा संस्थां सपदि मुक्तिशक्ति समन्विता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ओम कामेश्वर आह्लादकरी कामेश्वर महेश्वरी कामेश्वरी कामकोटिनिलया काञ्चितुदार्धा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शिशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्यावक्त्या रवि शिशि सूचनां विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ओम आज्ञा चक्राभ्यनल्या शुक्लवर्णा षडानना तत्सा संस्थां सपदि मुक्तिशक्ति समन्विता हरिद्राण्यैकरचका अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ओम लब्धकारिणी लब्धरूपा लब्धधी लब्धवाञ्छिता लब्धवाग्महोदूरा लब्धहंकार दुर्गमा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शिशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्यावक्त्या रवि शिशि सूचनां विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ओम लब्धशक्ति लब्धदेहा लब्धैश्वरी समुन्नतिः लब्धबुद्धिः लब्धलीला लब्धयौवनः सारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शिशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्यावक्त्या रवि शिशि सूचनां विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ओम आज्ञा चक्राभ्यनल्या शुक्लवर्णा षडानना तत्सा संस्थां सपदि मुक्तिशक्ति समन्विता हरिद्राण्यैकरचका अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ओम लब्धातिशय सर्वांग सौन्दर्या लब्धविभ्रमा लब्धरागा लब्धहृदि लब्धननागमा स्थितिः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शिशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्यावक्त्या रवि शिशि सूचनां विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं ओम लब्धभोगा लब्धसुखा आज्ञा चक्राभ्यनल्या शुक्लवर्णा षडानना तत्सा संस्थां सपदि मुक्तिशक्ति समन्विता हरिद्राण्यैकरचका अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ओम लब्धभोगा लब्धसुखा लब्धार्षपूजिता ह्रीङ्कारमूर्ति ह्रीङ्कार सौध सुरंग कपोतिका स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शिशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्यावक्त्या रवि शिशि सूचनां विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ओम आज्ञा चक्राभ्यनल्या शुक्लवर्णा षडानना तत्सा संस्थां सपदि मुक्तिशक्ति समन्विता हरिद्राण्यैकरचका अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ओम ह्रीङ्कार दुग्धावसुधा ह्रीङ्कार कमलेन्द्रिया ह्रीङ्कार मणिदीपाची ह्रीङ्कार तरुसारिका स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शिशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्यावक्त्या रवि शिशि सूचनां विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ओम आज्ञा चक्राभ्यनल्या शुक्लवर्णा षडानना मज्जा संस्थां सपदि मुक्तिशक्ति समन्विता हरिद्राण्यैकरचका अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ओम ह्रीङ्कार पेटकमणि ह्रीङ्कार दर्शबिम्बगा ह्रीङ्कार कोशासलता ह्रीङ्कार स्थानहर्तकी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ओम तवाज्ञा चक्रस्थं तपन शिशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिलितपार्श्वं वर्जिता यमाराध्यावक्त्या रवि शिशि सूचनां विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं ओम आज्ञा चक्राभ्यनल्या शुक्लवर्णा
षडानः तत्सा संस्थां सुमति मुक्तिशक्ति समन्विता हरिद्राणैकरस्का हकिनी रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं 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 ह्रींकार सुक्ता मुक्तामणि ह्रींकार भूता ह्रींकारमय सवर्णस्तमवित्रमुद्रिका स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं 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 तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटि ज्योतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिणतपार्श्वं वर्जिता यमाराध्यावत्या रवि शशि सूचनाम विषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं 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 राज्ञा चक्राब्जनलिया शुक्लवर्णा षडानः तत्सा संस्थां सभति मुक्तिशक्ति समन्विता हरिद्राणैकरस्का अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं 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 ह्रींकार वेदोपनिषत् ह्रींकार वरदक्षिणा ह्रींकार नन्दनारमा नवकल्पकवल्लरी स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं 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 तवाज्ञा चक्रस्थं तापन शशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिणतपार्श्वं वर्जिता यमाराध्यावत्या रवि शशि सूचनामृषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं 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 आज्ञा चक्राब्जनलिया शुक्लवर्णा षडानः तत्सा संस्थां सुमति मुक्तिशक्ति समन्विता हरिद्राणैकरस्का अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं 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 ह्रींकारमस्तंकार ह्रींकारार्णभगो स्वाहा ह्रींकारमन्त्रसर्वस्यं ह्रींकार परसौख्यदा स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं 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 तवाज्ञा चक्रस्थं तपन शशि कोटि च्युतिधरं परं सिंहुं वन्दे परिमिणतपार्श्वं वर्जिता यमाराध्यावत्या रवि शशि सूचनामृषं निरालोके लोके निवसितः भूलोकभुवने स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं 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 आज्ञा चक्राब्जनलिया शुक्लवर्णा षडानः तत्सा संस्थां सुमति मुक्तिशक्ति समन्विता हरिद्राणैकरस्का अग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं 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 सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा